जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, स्वागत है आज के एक नए वीडियो में। आज हमन बात करे बर जाथन फिल्म दंतेला के बारे में, जे बहुत चर्चित है यार। लगभग 1.5 साल हो गए एकर रिलीज डेट आगे पीछे होत हे। अब अरिहंत फिल्म्स या दंतेला फिल्म्स ला हमन ला जवाब दे ला पड़ी ऑफिशियल डेट के कि कब ओमन रिलीज करी। कहाँ गंवा गे दंतेला? संगवारी हो, ये फिल्म के ना बहुत इंतजार रहिसे लंबे समय से, मोला भी रहिसे, बहुत झन ले, मतलब जब एकर फर्स्ट टीजर आइस ना यार, टीजर बवाल रहिसे, ठीक है। फिर ओकर बाद का होइस कि अरिहंत फिल्म्स ला 21 जून 2024 के रिलीज डेट ला बदले ला पड़ी। फिर कंफर्म डेट करे गिस हे कि 24 जनवरी 2025 के ऑफिशियली कंफर्म हो गइस हे कि रिलीज करे जाही। फिर पता है भाई जनवरी में का होइस हे, बहुत कंट्रोवर्सी चलिस हे, लेकिन फिल्म कंट्रोवर्सी में नहीं फंसे रहिसे, सब अपन डेट के हिसाब से सही रहिसे। ओकर बाद भी कहीं ना कहीं डोली लेके आजा के वजह से अपन डेट ला आगे कर दिसे। और देखो भाई, जो हे रहिसे टीना टप्पर, टीना टप्पर ला अपन डेट हटाना है, लेकिन वो अपन डेट ना हटा के फिल्म ला लगाइस हे और वो हिट होके निकल गई। जबकि टीना टप्पर ला वहां से हटाना है, लेकिन वो ऐसा नहीं करिस हे। एक तो संगवारी हो, हमारे इंडस्ट्री वाले मन की सबसे खराब आदत, साले मन एक ही हफ्ता में एक साथ फिल्म लगा देथे, एक हफ्ता की आड़ में। जैसे पिछले हफ्ता भी एहे में हो रहिसे फरवरी में, हाँ, यो रुद्रा के रहिसे कैसे बंधना मा बांधे रे, ओकर बाद जस्ट एक हफ्ता नहीं हो रहिसे कि गले लग जा मोर जान ला लगा दिसे, ओकर बाद लॉकडाउन के मया आगे एक हफ्ता के आड़ में। तो ऐसे मत करो ना भाई, कम से कम 15 दिन के तो छुट्टी रखो यार, 15 दिन के गैप रखो, एक फिल्म ला अपन कमाई करन दो, एक के बाद एक फिल्म लगाओ, तब फिल्म तो उतरना तय है ना। आप मन के वजह से, ऐसी करे के वजह से दो बड़े फिल्म अपन रिलीज डेट से हट गए। पहला तो जानकी और दूसरा हरे भाई दंतेला। सबसे पहले मैं दंतेला के जिक्र करे जाऊंगा, बट दंतेला बेस्ट मूवी, ओकर टीजर सबसे बढ़िया है, लेकिन कहीं ना कहीं एक साथ फिल्म लगे के वजह से ओमन अपन डर में कि फिल्म नहीं चल पाही बोल के अपन रिलीज डेट ला बदल देथे। तो भाई फिल्म बनाओ, अच्छा बात है, अच्छा कहानी से बनाओ, प्रोड्यूस करो, अच्छा करो, लेकिन एक साथ मत करो। देखो भाई, कहीं एक साथ मत लगाओ, एक हफ्ता के आड़ मत करो, कम से कम 15 दिन रुको। कोई फिल्म लगाथे तो हाँ भाई, एक फिल्म लगाथे कि 15 दिन हम रुक जा, या खुद लगाथे तो सामने वाला ला बोलो कि भाई 15 दिन रुक जा, कम से कम हमारी फिल्म ला भी लगाथे। रिस्पॉन्स नहीं मिले तो भाई थिएटर वाला खुद उतार दिया। अब एक साथ फिल्म लगाओ तो थिएटर वाला उतारना तय है, ठीक है ना। यही विवाद के सबसे बड़े कारण बनथे जो पिछले हफ्ता अमलेश नागेश और किशन सेन के बीच हो रहिसे। और बाकी तो यूट्यूबर मन भी बात के बतंगड़ बनाइस। हमन तो उस समय नहीं रहेन भाई, अभी अभी वीडियो बनाना शुरू करे हैं। लेकिन मैं जो भी फिल्म बनाने वाला या प्रोड्यूसर मोर वीडियो देखथे, आपसे एक बात बोलना चाहूँ मैं यहाँ कि एक साथ रिलीज मत करो, कम से कम एक के डेट ला हटाया करो। और अब बात दंतेला फिल्म वाला मन की, तो आप मन भाई अपन फिल्म ला, मैं अपन तरफ से सुझाव देता हूँ, उपाय मतलब बताना चाहता हूँ कि सितंबर में भी कोई फिल्म के रिलीज डेट नहीं है। तो संतु पटनावर सर से मोर निवेदन है कि फिल्म ला सितंबर के महीना में अच्छा दिन देख के रिलीज करे जाए। और साथ ही अगर कोई रिलीज करे तो ओला बोले जाए कि सर हमन बहुत लंबे समय से रुके हन कि आप अपन फिल्म ला अभी रोक दो, अभी हमार फिल्म दंतेला लगन दो। ऐसे कुछ करो तब आगे चलो भाई। अगर अपन फिल्म के डेट ला बदल बदल के, बदल बदल के आगे दिखा जाओ तो फिल्म नहीं चलने वाला। लोगन मन के अंदर जो देखे के इच्छुक है ना, वो इच्छुक खत्म हो जी भैया, फिर कुछ मैटर नहीं। अब आप मन सोचत हो कि गर्मी के समय लगाबो, तो गर्मी में नहीं लगा सको, काबर कि गुइया और मोर छइयां भुइयां 3 के अभी मैटर होने वाला है। ऐसे तो गुइया अपन कमाई निकाली, 15 दिन के मतलब गैप है ओमा। तो देखो, ये देख, यहाँ देखो, 2 मई और 16 मई, कम से कम 12 से 13 दिन के गैप है। तो इस टाइप से डेट करो भाई, एक हफ्ता 3 दिन के आड़ में इसे पिक्चर लगाओ तो नहीं चलने वाला। बाकी आप मन की इच्छा, आप मन कभी करत हो, मैं कोई डायरेक्टर या प्रोड्यूसर साहब ला बुरा भला नहीं कहना चाहता हूँ। बस मोर एक राय है कि भाई मोला दंतेला फिल्म देखना है, ओकर वजह से वीडियो बनात हूँ मैं। बाकी संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, मतलब कमेंट बॉक्स में बताओ भाई। मैं अपन बात से कोई भी प्रोड्यूसर या डायरेक्टर या कलाकार के भावना ला ठेस नहीं पहुंचाना चाहूँ या ओमन ला सुनाना नहीं चाहूँ। बस मैं एक अपन सुझाव देता हूँ भाई कि एक साथ फिल्म मत लगाओ, कम से कम 15 दिन के गैप रखो तो फिल्म आगे चलही। और छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला आगे बढ़ाना है और साउथ ला टक्कर देना है। तो बाकी वीडियो कैसे लगिस, मतलब कमेंट सेक्शन में बताओ। मया दुलार बनाए रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और एक जरूरी सूचना, आज हमार स्टोरी राइटर के हैप्पी बर्थडे, तो मैं भाई ला बुलाना चाहूँ कि भाई आ जा कैमरा में, कहूँ हाँ। हैप्पी बर्थडे बोल दो भाई, भाई तो नहीं दिखा था भाई, हैप्पी बर्थडे बोल दो और कमेंट में हैप्पी बर्थडे।